मनेंद्रगढ़ म छठ पर्व के मौका म शहर के नदी, तालाब के घाट म दिखिस विशेष उत्साह। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल घलो करिन छठी मैया के पूजा। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ में सूर्य के उपासना के महापर्व छठ पूजा धूमधाम से मनाए गिस। चिरमिरी नगर निगम क्षेत्र के अलग-अलग घाट में छठ पूजा करने वाला भक्ता मन बिहनिया से ही लाइन लगा के अपन बारी के इंतजार करत रहिन हे। ये मौका म हल्दीबाड़ी छठ घाट में पहुंचे स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहिन कि छठ पर्व उनखर बर एक विशेष महत्व रखथे, काबर कि उनखर घर में भी लोगन मन छठ के प्रसाद और आशीर्वाद दे बर लगातार कतकोन साल से आवत हें। उनकर कहना रिहिसे कि छठ मैया के आशीर्वाद से ही ओह राजनीति में अतेक ऊंचाई तक पहुंचे में सफल होइन हे। उनकर कहना रिहिसे कि छठी मैया के आशीर्वाद से लोगन मन के जीवन में सुख समृद्धि आवे, यही प्रार्थना ओह छठ मैया से करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलाघाट न्यूज़।